राजकुमारी चंदा लोरिक से मिलाने के लिए मालिन दाई को सोने की मोहरें देने का लालच देती है और मालिन दाई लोरिक को बाजार से ढूंढकर अपने घर लेकर आती है। दोनों मिलते हैं, सूने गाय के कोठे में पासा खेलते हैं। उधर दही बेचती हुई लोरिक की पत्नी दौना मांझर वहां पहुंच जाती है। बाहर लोरिक की खुमरी और तेंदूसार की लाठी देखती है और बात करते करते वहां पहुंच जाती है, जहां लोरिक और चंदा पासा खेलते रहते हैं। दौना मांझर और चंदा में लड़ाई होती है। दौना मांझर चंदा को 12 घूंसा मारती है। चंदा प्रण करती है, इसके बदले वह 12 साल के लिए लोरिक को दौना मांझर से अलग करेगी। एक दिन अचानक राजकुमारी चंदा सुबह से घुड़साल के एक कोने में बिना अन्न जल ग्रहण किए बैठ जाती है। उधर राजमहल में चंदा की खोज होती है, परंतु कहीं भी पता नहीं चलता। राजा, रानी और सभी अधिकारी कर्मचारी परेशान होकर ढूंढते हैं, राजकुमारी कहीं नहीं मिलती। अंत में एक सेवक बताता है कि राजकुमारी घुड़साल के एक किनारे में बैठी हैं। राजा, रानी सब तत्काल वहां पहुंचते हैं, परंतु चंदा किसी से कोई बात नहीं करती। सब परेशान हो जाते हैं। तभी एक पुराना सेवक कहता है, राजकुमारी को मालिन दाई ही मना सकती हैं। राजाज्ञा से तत्काल उसे बुलाया जाता है। मालिन दाई आती हैं, अकेले में राजकुमारी चंदा से बात करती हैं। राजकुमारी शीघ्रातिशीघ्र लोरिक से मिलना चाहती है, क्योंकि दौना मांझर से 12 घूंसा मार खाने का बदला लेना चाहती है। मालिन दाई चंदा को आश्वस्त कर देती है कि वो पूरी व्यवस्था कर देगी। चंदा की नाराजगी दूर हो जाती है। राजा उसे खूब इनाम देकर विदा करते हैं। दूसरे दिन मालिन दाई के बताए तरीके से राजकुमारी चंदा और लोरिक कलमी दईहान के बाजार में मिलते हैं। बाजार में झूला लगा रहता है और उस झूले पर चंदा बैठकर झूल रही है। लोरिक को देखकर झूला झुलाने को कहती है। लोरिक धीरे धीरे झुलाता है। तब चंदा कहती है कि क्या वो जोर से नहीं झुला सकता? तब लोरिक ऐसा जोर से झुलाता है कि झूला बहुत ऊपर जाकर रुक जाता है, जिससे राजकुमारी चंदा डर कर घबरा जाती है और लोरिक से विनती करती है, शीघ्र ही झूले को नीचे ले आए। लोरिक चंदा से कुछ शर्तें मानने की बात कहकर झूला वापस ले आता है। फिर दोनों 12 साल के लिए बाहर जाने की रणनीति तय करते हैं। जय महामाई मोर महाबाई के तोर, यखर के गुरु बैताल रे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। राजा महर कर बेटी ये तोर, कैसे महल में रे पहुँचे हे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। चंपी चेरिया हे तोर, राजकुमारी चंदा ल कहाथे, ए राजकुमारी चंदा, का होगे? आज ते घोड़ा के घोसाल में चल देबे बहिनी। हाँ, हाँ। टूटहा खटिया फुटहा गोरसी लेके ते रोजना धर लेबे। रोजना धर लेबे। तोला बस्ती भर के मनाही, काकरो से झन मानबे। मत मानबे। ऐसे? हाँ। तान ओकर से कैसे होही वो? अरे बाकी दवई मैं बताहूँ। बता ना ता। जही रे समय कर बेरिया रे तोर, मने मने कैसे ये दे सोचाथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मोरा घोड़ा घोसाल में जावा ये तोर। राजा महर के बेटी। बेटी ये तोर। मोरा कैसे रिसाए। रिसाए हे तोर। अतका बार राजा महर के बेटी राजकुमारी चंदा घोड़ा के घोसाल में गा। हाँ। टूटहा खटिया फुटहा गोरसी लेके रोजना धरे हे। रोजना धरे हे। मोर कहाथे बैरी। बैरी ये तोर। राजा महर सुने। सुना ये जाके तोर। नौकर चाकर मन रे राजा महर। हाँ। तोर बेटी राजकुमारी चंदा हे तोन। हाँ। घोड़ा के घोसाल में टूटहा खटिया फुटहा गोरसी लेके रोजना धरे हे। रोजना धरे हे गा। अउ जेकर खातिर ते आंसू बहा, जेकर खातिर ते मरे हा। मरे हा। आज सोन सागर भिजला सोन पड़ू दिखाई, एक लड़की बर ते तरसत हे। तरसत हे आज गा। तोर बेटी हा देख तोर रसाए। हाँ। मोर काका संगी। संगी ये तोर। राजा महर के हे। कहा ये तोर। मोर सुनी लेबे बेटी वो। बेटी ये मोर। मोर सुनी लेबे चंदा वो। चंदा ये तोर। ए राजकुमारी चंदा काबर रिसाय बेटी। हाँ। राजकुमारी चंदा काकरो से बात नहीं करे। अरे, अरे। वो तो रोजना धरे गा। हाँ, रोजना धरे कैसे बताही? बताही। मोर सुनी लेबे चंदा। चंदा ये तो। मोर नी जो गोठियावे। बोला ये तो। ये दे चंदा रहे जौन हा। जौने ये तो। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तो। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तो। सब ला बुला डरे, बस भर के नेंगी जोगी पाड़े प्रधान मन मनाए, का कुछ नहीं माने। नहीं माने गा। कोई ला लात मार के खेदे चंदा। हाँ। बड़ा गुस्सा रहा है। हव गा। अन्न कथे जा मल्लिन डोकरी ला बला के लाबे। हाँ। वही मल्लिन डोकरी से अगर माने ते माने, गुरुवाइन दाई कहे। हाँ। दौड़ते दौड़ते गुरुवाइन दाई जाके, हे गुरुवाइन दाई। हाँ। मोरा सुन लेबे दाई। दाई ये तो। तोला राजा बलाहे। बलाए हे तो। सतखंडा महल में। महल ये तो। मोर कहा हवे दाई। दाई ये तो। गुरुवाइन दाई जब राजा के नाम सुने कांपे शुरू करके, दाई, अरे, अरे। मैं का अनित करे हवं? मोर राजा महर काबर बलाथे भगवान? कांपत, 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 कहे राजा महर, हाँ। का बात हे ददा, मोला ते काबर बलाए हवा? बलाए हवा। कहे गुरुवाइन दाई, हाँ। तोला मुँह मांगे भी इनाम दूहूँ। दूहूँ। मोर बेटी राजकुमारी चंदा घोड़ा के घोड़साल में टूटहा खटिया, फूटहा गोड़ से लेकर रोजना धरे। रोजना धरे। ये मना देबे। मना दे। अब कइसे कहूँ राजा महर, हाँ। जब ये बस्ती भर के मना डरेंव काकरो से नी माने, चलो जाके देखा। देखा। मोरा सुन लेबे बेटी। बेटी ये तो। ये दे घोड़ा के घोड़साले में। घोड़साले ये तो। मोरा पहुँचा दे बैरी। बैरी ये तो। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तो। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तो। राजकुमारी चंदा बड़ा फुसुर फुसुर करके कहे। हाँ। जाके तोर यहाँ के गुरु अजैया बबा ल कबे। कइसे? कि मोला दाना बाजार 12 मुटका मार खाहे। हाँ। अउ मैं यही सोचत हँव। कइसे? कि लोरिक से कब मिलँव, कइसे उपाय मैं ओकरे बर तो रिसाय हँव। रिसाय हँव। चिंता कर मत बेटी, चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर। शरीर। पाप से लक्ष्मी घटे, कहे गए दास कबीर। कबीर कथे गा। फिकर करथस? हाँ। चल अभी, एक खबर ला तोर बबा गुरु ल बता देथँव। हाँ। तोला खबर ला बता दिही। मोरा चलत हवे संगी। संगी ये तो। मने मने में सोचे। सोचा ये तो। ये अजैया गुरु के। गुरु ये तो। ये बात ला मैं कहे मान लेहूँ, मोर कहात हवे बैरी रे। बैरी ये तो। मोर कहात हवे संगी रे। बैरी ये तो। अउ जा दिन बोले मोर चंदैनी मोर बरिया हो। राजकुमारी चंदा बड़ा खुश होके कहे, बेटी उठ, हाँ। तोला मैं खबर बताहूँ ना, मैं खबर बतियाहूँ, जाके तोर बबा ल बता दूँ। बता दूँ। राजकुमारी उठिस, ए खबर ले राजा महर सुने बड़ा खुश होके कहे, दाई जा मुँह मांगे इनाम ले जा। ले जा। राजा घर मोती के दुकाल नहीं। हव गा। लपकत लपकत गुरुवाइन दाई आके डोकरा ल कथे, डोकरा। हाँ। अइसन अइसन बात हे, ते कुछु खबर बताबे, लोरिक कते चल देथे। अच्छा। कहाँ मिलही डोकरी लोरिक ह तब? हाँ। जहिरा समय करे बेरिया रे तोर, मने मने कइसे ये दे सोचत हे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। जाके ये जंगल में पहुँचत हे तोर, 9 लाख गैया लोरिक चरावे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। लोरिक राउत 9 लाख गैया बगरा रहा, तेंदू साज के लौठी धरा, कमरा खुम ओढ़े रहा, ओढ़े। गलीठा बदन सांवला शरीर हवे, हाँ। बांसुरी बजात मगन हवे। अच्छा। बांसुरी के आरो ले राजकुमारी चंदा बस सतखंडा महल ले सुने। सुनत हे। जहिरा समय कर बेरिया रे तोर, सुन लेबे बेटा ये दे लोरिक मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। कहे बेटा लोरिक। हाँ। चंदा के खबर मैं लाए हँव। लाए हँव। आज 80 हाथ के बरहा डोर में बर के रख दूँ, कांसी के बरहा डोर। हाँ। ये बरहा डोर ला घर में रखे रहूँ। सांझ गरवा गाय दुहू बांध के आबे बेटा, ये डोर ला ते ले जाबे। अच्छा। ते डोर ला कइसे करहूँ बाबा? हाँ। आज कहाँ के गदहा। जुगतिया मोहनी ला मार लेबे तो, मने मन में कइसे मोरा सोचत हे तो। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। गुरु अजैया के नाम ला सुमर ले तोर, यही डोर ले तेहा धर लेबे मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। अरे बेटा लोरिक, मंत्र सच्चाई गुरु अजय के नाम सुमर लेबे। अच्छा। अउ ये 80 हाथ के बरहा डोर ला पकड़ के, हाँ। आधी रात के समय से जाबे, राजवी चंदा के सतखंडा महल में डोर चिपक जाही। अच्छा। अउ ये डोर के सहारा से बेटा लोरिक, हाँ। चंदा से मिले खातिर चल देबे रे। संगवारी हो। लोरिक खुश हो गे, अच्छा उपाय बताय। हाँ गा। सामे में तो नौकर चाकर नेंगी परजलथे। हाँ। राजा महर घर जरूर गरवा चराय जाथंव। हाँ। मगर मैं दिने रहते जा सकथंव। जा सकथंव। जय होवय गुरु तोर, जय होवय तोर, कइसे रे मन में सोचन लागे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मोर सुन लेबे डोकरी। डोकरी या तोर। ए गुरुआइन डोकरी सुन, गुरु कहाथे। कइसे? वो कहे का देख तो कांसी पूरा हे वो। हाँ, हाँ। डोरी बरथन तेला ला तो, अउ ढेरा ला आटन दे। आटन दे। डोरी बर के ढेरा आट के सुंदर 80 हाथ के बरहा डोर बना दिस। बना दिस गा। एला कइसे करबे डोकरा? हाँ। तुलसी के चांवरा में माड़े हे तोर, लोरिक बेटा ला तें दे देबे मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मोर सुन लेबे डोकरी। डोकरी या तोर। एला डोरे ला बरे हों। बरे हों तोर। एला लोरिक ला देबे। देबे या तोर। मोर जही रे समय कर बेरिया रे तोर, मने मन कइसे ये दे सोचथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। अउ जाग न बोले। मोर चनैनी, मोर बलिगना। सुंदर कले 80 हाथ के बरहा डोर बर दिस, गुरु रहे तौन हा। हाँ गा। तुलसी के चांवरा में मड़ा देथे। मड़ा दे। कहे, ए डोकरी गुरुआइन, ये लोरिक आही शाम के समय गरवा चरा के। हाँ। दूध अमराय कोखी आही या बीड़ी पिए कोखी आही, एला दे देबे। हव गा। छे पांच ला तोला कहीं नी बताओं, बाकी बात ला वो लोरिक जानत हवे, मैं बता डाले हवं। अरे, अरे। बड़ा खुश होके डोकरी घलो हव गा। लोरिक ला खबर बता देथे। हाँ, हाँ। मैं कहा, का करबे, होनी होय कथे। ए कइसे? दब दावना माजर कहे भगवान। हाँ। देख तो दाई, हमर घर के पहाटिया के पता नहीं हे, वो जंगल में गे, अभी तक गरवा चराय जाथे कि कहाँ जाथे। हाँ। मन के भरम त आय गा, सियान मन कथे ना, दूध में जरे रहिथे, हाँ, मही ल फूंक के पीथे कथे। पीथे कथे भैया। मस्त दही ला बिलो लिस। हाँ। अब वो तो गाँव गली शहर ला देख डारे, गौरा शहर के। हाँ। कि जौनी समय कर बेरिया में वो दाना माज दीदी वो। दीदी या तोर। दाना माज दीदी वो। दीदी या तोर। मने मने में सोचे। सोचा ये तोर। दही दल बिलो लिस, फेर मही बेचे कोखी कहाँ जाथे? कहाँ गा? मोरा चलत हवे संगी। संगी या तोर। धीरे धीरे कहाँ गा? कहाँ या तोर? गुरु बाबा घर जाथे। जावा ये तोर। मोरा सुनी लेबे दाई। दाई या तोर। दौना माजर कहाथे। कहा ये तोर। मोरा सोचत हवे संगी रे। संगी या तोर। मोरा सोचत हवे संगी रे। संगी या तोर। दौना माजर सीधा रेंगे रेंगे गुरु घर चल दिस। चल दिस गा। घर के मुहाटी में गुरुआइन दाई हवे। हाँ। अजय गुरु तो नहीं रहे गा। हाँ। गुरुआइन दाई रथे, ए दाई, मही लेबे का? नहीं लेंव बेटी। पानी हवे का? नहीं हे बेटी। 12 ठो चाल चले। अच्छा। नहीं दाई, आगी बारे के बेर होगे। हाँ। एक कनिक आगी ल दे देते। वो सोचे एक केसो के ले टरतीस, हाँ। ते वही दे डोर मारे ते हमर घर बाटी के डोरी बन जातीस। बन जातीस। चोरी करके ले, क्योंकि सोचत रहे वो। हाँ। जही रे समय कर बेरिया रे तोर, मने मने कइसे मोरा सोचथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मने मने में सोचे। सोचा ये तोर। आगी मांगे बर कहाँ जावों ये तोर। जहाँ आगी लाय ल भीतरी खोली डहर गिस। अच्छा। दाना माजर बड़ा चलाक। हाँ। वही डोर रहते चुपचाप लुका के ला लिस। अच्छा जी। कहे दाई, मैं अब जात हूँ। हाँ। बैठ ना बेटी, बैठ ना। नहीं, नहीं, जात हूँ आगी बार। जात हूँ। मोरा चलत हवे संगी। चंदा ये तोर। दाना माजर दीदी ये वो। दीदी ये तोर। ये दे डोरी ला लावे। लावा ये तोर। ये दे घर में डोरी लखन लागे वो। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तोर। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तोर। अउ जारी न बोले मोर चंदैनी मोर बरिगना। दानव महाजन बिकट हुसियार, धांय आगी दे, धांय पानी दे। कइसनो करके गुरुवाइन दाई ला मुहाटी के ले हटाइस, भीतरी डहर लेगिस हे। हाँ। अउ वही डोर ला पकड़ के लानिस। हाँ गा। कहे ना, दूध में जरथे मही ल फूंके बर, सियान मन, ओकर मन में शंका रहय, जरूर कहीं गड़बड़ हे। हाँ। ओ डोरी ला के चुपचाप पठउवा म रख देथे, दानव महाजन रहे तौन ह। हाँ गा। एती लोरिक हे तौन बड़ा खुशियाली, बांसुरी बजात, गरवा गाय ल दोहे बांध के, शाम के समय रेंगे रेंगे कहाँ जाय गा? उही मल्लिन डोकरी के घर में, हाँ। वही गुरुवाइन दाई के घर में पहुंचत हवे। सुनि लेबे दाई मोर काहत हे तोर, मने मन में लोरिक ये दे सोचत हे तोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना तोर। मोर सुन लेबे मल्लिन, मल्लिन तोर। गुरु कहन लागे। हावा ये तोर। ये डोकराई। का होगे बेटा? गुरु डोरी भरे ल किहिस, डोर कहाँ हे? हाँ। उही तुलसी के चौरा। चौरा ये तोर। यहाँ देखि लेबे बेटा। बेटा ये तोर। मोर कहत हवे संगी। संगी ये तोर। अउ सही में जब तुलसी चौरा ल देखे ना, तुलसी चौरा में नइ रहय। नइ रहय गा। मगर गुरुवाइन दाई ल विश्वास में जाके देखे, सही में नइ रहय। हाँ। नइ बरे हो तइसे लागथे दाई। नहीं बेटा, बरे हवे, तोर बबा, गुरु बबा बरे हवे। बरे हे। कोई लोग लइका आइस का? नइ आहे। कोई सियान आइस का? नइ आहे। त कोन आइस? कोन आइस हे? जही रे समय कर बेरिया रे तोर, दानव मांजर बहू आए हे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। तोर घर के बहू दानव मांजर आइस बेटा। अच्छा। लोरिक जान डरिस के भगवान, हाँ। जा दानव मांजर बांटी डोरी नी किहा रिहिस, उही तो नी लाय रिहिस। नी लाने होही। लोरिक ला गुस्सा हो जथे। सुनि लेबे बैरी मोरा कहाथे तोर, धीरे धीरे रेंगना मोरा चलाथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मोरा सुन लेबे दावना। दावना या तोर। मोरा कहाथे लोरी। लोरिक तोर। ए दावना मांजर। हाँ। ते गुरुवाइन दाई घर आगी बर गे रहे, ओकर डोरी ते ला ले हस। अच्छा। मैं का जानों बांटी डोरी के खिलाफ मारे हूँ, काबर झूठ बोले, वो चोरी थोड़े करे हूँ। हाँ, हाँ। वो डोरी कहाँ हे वो? हाँ। डोरी वो दे पठवा में हावे। अच्छा। लोरिक बड़ा खुश होगे। जही समय कर बेरा। बेरा या तोर। मोरा लोरिक रहा जवहा। जौने या तोर। ये दे तुलसी चौरा मा। चौरा मा तोर। ये मड़ावथे दाई। दाई या तोर। लोरिक अपन दवा ल पहुंचा डरिस, वही 80 हाथ के कांसी के डोरी ल तुलसी चौरा म रखे हे। रखे। अउ रात के समय सोए के तैयारी करथे। हाँ। दावना मांजर ओती रहे तौन कहे, स्वामी खाना खा ले तो। कहे, मैं खाना नहीं खाऊं। काबर? दूध ला पी लेथंव, आज बर वही दिन हे। अच्छा। दूध ला पी के सुत जथे। हाँ। आज 4 बजे के समय मोला जगा देबे भाई। अरे, अरे। अइसे आज बड़े सुबह जब गइया चराय ल जाहूं ना, हाँ। जोन गाय किलो भर दूध देथे, वो 3 किलो दूध दिही। हाँ। अउ 3 किलो देवइया 4 किलो 4 किलो दूध दिही। दावना मांजर ल विश्वास नहीं होय। हाँ। तुमन तो 7 बजे, 8 बजे सुत के उठथो, आज कइसे धोखा देवत हो? देवत हो। जही रे समय कर बेरिया रे तोर, मने मने कइसे मोर सोचत तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मोरा नींद नहीं पड़े। पड़ा ये तोर। ये रे गइया चरैया। चरैया ये तोर। मोरा बंसी बजैया। बजैया ये तोर। लोरिक के कहाँ नींद नहीं पड़े गा, वो तो सोचे दावना मांजर के नींद पड़ही त गरवा चराय ल जात हूँ कहिके, हाँ। ई डोर ला पकड़ के मैं जाहूँ। जाहूँ। मोर जही रे समय कर। बेरा ये तोर। ये दे बेरा आवे संगी। संगी ये तोर। ई मन मन में लोरी सोचन लागे वो, काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तोर। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तोर। जारी न बोले। मोर चनैनी, मोर बरिगना ओ। बिचारी थके मांदे रहे, दावना मांजर रौतिन के नींद पड़ गे। हाँ। लोरिक के नींद नहीं पड़े, संगवारी 10 के 11, 12, 1 अउ 2 बज गे। बज गे। इस समय, समय भगवान के लोरिक रहे तौन कमरा खुमनी धरे। हाँ। नोए ल धर लिस वही 80 हाथ के बरह डोर ला पकड़ के। हाँ। कइसे चलन लागे रे? संगवारी मोर। आधी रात के समय गली खोर सुनसान रहय। रहे गा। वो तो राउत के जाते टाइम बिटाइम में अवइया। हाँ। मोर चलत हे संगी। संगी तो। जही समय के बेरा। बेरा तो। मोर धीरे धीरे गा। रेंगा तो। मोर रेंगाथे लोरी। लोरी तो। चाचा मोर बैरी। बैरी तो। सतखंडा महल हे। जावा तो। राजा महल के कहाँ। चंदा महल में। अच्छा। राजकुमारी चंदा भी लोरिक के रस्ता देखत हे, नींद नइ पड़े। भगवान, आज गुरु मोला खबर भेजे हवे, हवे। गुरुवाइन दाई खबर भेजे हे। अरे, आधी रात समय राउत आहूं कहिसे। कहिसे। का कहूं रे बैरी। बैरी तो। मन माने मैं सोचे। सोचे तो। ये सुमरत बैरी। बैरी तो। मोर संबलपुर सम लाई तो। मोर डोंगरगढ़ बबलाई तो। ये कलकत्ता काली माई तो। मोर पूजा मेरे बे सहारा तो। ये दे सुमर के लोरिक। लोरिक तो। ये कइसे रस्सी फेंके रे, ये दे रतिया के बेरा। बेरा तो। अरे रतिया के बेरा। बेरा तो। का कहूं रे दीदी। दीदी तो। अउ जा दिन बोले मोर चनैनी मोर बलिया ओ। लोरिक रस्सी हाथ के 12 डोर में जुगती मोहे डाल दिस संगवारी। हाँ। संबलपुर समलाई, सुमर डोंगरगढ़ बमलाई, गुंडरदेही के चंडी देवी सुमर के। हाँ। लोरिक मंत्र फेंके सतखंडा महल में जब रस्सी फेंके, राजकुमारी चंदा रस्ता देखत हवे संगवारी। अरे, अरे। राजकुमारी चंदा बड़ा खुश होके कहे, बाबू, वाकई में तोर हिम्मत हे। हवे। मैं तोर मया करथंव, तोर पति के रूप में स्वीकार के पहुंच गे हवंव। हाँ। सुंदरकांड कइसे कहन लागे रे। संगवारी मोर। 12 मुटका मार खाहूं बैरी, कब लेगबे कहिके तोला वचन दे हवंव। हाँ। मैं ओकरे बर बलाहूं राउत। अच्छा। लोरिक चंदा मस्त गोठियाई, चंदा के नींद पड़ जाथे संगवारी। हाँ। लोरिक गरवा गाय चराना, कुकरा बासथे जब वहां निकलत हवे। हाँ। तब जाही रे समय कर बेरिया रे तोर, कइसे गा राउत चलन लागे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंशी के बजैया मन मोहना रे तोर। काबर मोला गइया चराना भगवान, चरबजी हमर राउत मन के काम। हाँ। उड़द के बुड़द गरवा चरई ताय। हरे गा। घरे ले लेगिस मोर जावत हे तोर, बड़े सुबह कर बेरिया रे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंशी के बजैया मन मोहना रे तोर। मगर लोरिक राउत लगल धका उठे। हाँ। धोती भोरा में वो लुगरा ल पहिने हावे। अच्छा। मार ऐंठ के राउत मन पहिनथे धोती नौ हाथ के पागल। हाँ। गरवा ढिले के खातिर जात रथे। अच्छा जी। जाही रे समय कर बेरिया रे तोर, सुने लेबे राउत मोर कहात तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंशी के बजैया मन मोहना रे तोर। लोरिक के जब बांसुरी गावे सुने, गरवा गाय के घूमड़ के आले सुने। हाँ। तो बड़े घर में नौ ठाकुराइन लगाए रथे, नवइन लगाए रथे, नौ लगाए रथे, धोबी लगाए रथे। हव गा। एक गांव के धोबनिन हे तो चरबजी के समय। हाँ। जिही लोरिक आथे उही डहर ले कोन जाथे, धोबनिन ह। जाथे गा। जाही रे समय कर बेरिया रे तोर, कइसे लोरिक ला देखन लागे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंशी के बजैया मन मोहना रे तोर। कहे भगवान ये लुगरा हा चंदा कस लगथे, ये बेटा लोरिक। हाँ। यहाँ तो गड़बड़ होगे। कइसे? कहाँ गे रे? गरवा चाल के झूठ मत बोल। मगर बता दाई, ते तो सबो ल जानतेच हवस। हाँ। जा दाई, ये मोर काम ला कर देबे। कइसे? पर वही दिन किलो किलो दूध अउ दही ला ले जाबे। दे दूँ। गुरुवाइन दाई रहता। हाँ। लोरिक ला बांध बांध के कइसे चंदा के लुगरा लेगन लागे। अच्छा। जाही रे समय कर बेरिया रे तोर, मने मन चंदा ये दे सोचथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंशी के बजैया मन मोहना रे तोर। मोला कइसे धोबनिन रे? धोबनिन रे तोर। मोला सुन लेबे दाई। दाई ये तोर। ए धोबनिन दाई, मोर अतका बड़े काम करे हस। हाँ। जेकर बर ये 12 बारी शहर में बसे हन। बसे हन। दूसर सुख में काम तो मोर नाम लोरिक हे दाई। हवे, हवे। कुबिया कढ़ायत के नाम ला लेके हे, ओकर मैं बेटा हों। हव गा। अइसे एक खबर ला बता देबे, राजकुमारी चंदा का खबर भेजत हावे। हाँ। का खबर भेजे गा? कइसे? जाही रे समय कर बेरिया रे तोर, मने मने कइसे सोचन लागे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंशी के बजैया मन मोहना रे तोर। मोरा सुन लेबे बेटी। बेटी ये तोर। मने मने मैं सोचे। सोचा ये तोर। काला का हमर संगी। संगी ये तोर। ए बेटी चंदा। हाँ। तोला लोरिक ला भगा के लेगे त मोर बात ला सुन ना, उपाय बताथंव। बता दे मोला। का उपाय दाई? हाँ। जाके तोर पिताजी ल कबे। का कहूँ? 12 पाली के चढ़ती अउ कलमी ध्यान के उतरती में। हाँ। सुंदरकांड ढेलवा गड़िया दे कबे पगली। अच्छा। अइसे। मोला ओतका बाते ला सुना ये तोर। मोला सुना हवे चंदा। चंदा ये तोर। मन माने में सोचे। सोचा ये तोर। दिन बोले मोर चनैनी मोर बरिगना ओ। एकर के बात ही कर रहि गे। हाँ। धोबिन दाई कहे, बेटी चंदा ते ठीक मत कर। काबर? अरे राजा महर के बेटी चंदा कहत लगा, हाँ कहत हूँ रे, कहत तलवार। तलवार। 12 पाली की चढ़ते अउ कलमी दिहां के उतर दिन सुन्ना के ले ढेलवा झूले ल जात हों कबे। हाँ गा। अउ ढेलवा झूले को के ते जाबे सात सहेली के साथ में। हाँ। अउ उही कर अपन 9 लाख गइया ला, 9 लाख बरदी ला कोन जाथे? उही अनुभव भइया लोरिक हा। लोरिक हा। उही कर पहाट ला मड़ाथे। हाँ। उही कर ढेलवा झुलाए बर बला लेबे। कब आबे, कब जाबे, चल गोठिया लेबे रे। संगवारी मोर। जही रे समय कर बेरिया रे तोर, सुंदर उपाय बताए हस तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। अच्छा उपाय बता हा दाई, बने करे वो। अच्छा। राजा ये महर ला ये दे कहाथे तो, सुंदर ये ढेलवा बना देबे तो। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। जाके बढ़ई ले राजा कहाथे तोर, सुन लेबे बढ़ई कहाथे मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। अरे गांव के बढ़ई मन ला बुलाए। हाँ। जाओ सबके सब जाओ, 12 पाली के चढ़ते अउ कलमी दिहां के उतरते में ढेलवा गड़िया दूहूँ। अच्छा। मगर चंदा बड़ा चलाक हे, कहे भगवान। हाँ। एक गड़ियाही गांव तीर में मोला तो झूलत नहीं बने। ता। अउ लोरिक संग गोठियात नहीं बने भगवान। नहीं बने। जही रे समय कर बेरिया रे तोर, कइसे का चंदा चलन लागे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। बढ़ई ल कही, ए बढ़ई बाबा, एकर मत गड़ियाबे ढेलवा ला। त कोन जगह गड़ियाबे? गड़ियाबे, जेकर हमार राउत हा बरदी मड़ाथे, उहिच कर गड़ियाबे। अच्छा। ये तो तोला इनाम देत हंव। वहाँ कलमी दइहान में वो। हाँ, पैसा के लालच कोन ला नहीं हो रागी। अरे, अरे। जही रे समय कर बेरिया रे तोर, कइसे के ढेलवा गड़ियावाथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। ये दे कलमी दइहाने। दइहाने ये तोर। मोर कदमी कछारे। कछारे ये तोर। मगर वो ढेलवा म बढ़ई। कइसे? अइसे सुंदर फोटो बना रहा हे। अरे। ए डहर लोरिक के फोटो रहा हे, ए डहर मोर फोटो रहा हे। मोर फोटो रहा हे। अइसे। ओ। जही रे समय कर बेरिया रे तोर, चिंता ये झन करबे बेटी रे मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। अरे गौरा सर के बढ़ई के कतिक सुंदरता लेबे गा। हाँ। उहाँ के गाँव ला काला लेबे गा। अच्छा। उहाँ के राजा रानी काला लेबे गा। का लेबे गा? उहाँ के गरीब ला का लेबे गा। हाँ। सब एक से बढ़ के अपन अपन काम में लगे रहा। लगे हे भैया। हाँ, कहत हूँ। बढ़ई बाबा सुंदर कर ढेलवा गड़िया दिस। अच्छा। एक डहर लोरिक अउ चंदा के फोटो रख दिस। फोटो लगा दिस गा। जही रे समय कर बेरिया रे तोर, का का हाँ बहिनी मोर चलथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मोला काबर बताए। बताए ये तोर। मोला सुन लेबे बेटी। बेटी ये तोर। ये दे ढेलवा ल गड़िया दो। गड़ियाए हों तोर। चन्हा डबरी के पारे। पारे ये तोर। मोला कहा जावे संगी। जावा ये तोर। ये जौने समय कर बेरिया में वो मोला चलत हवे संगी रे। संगी ये तोर। मोला चलत हवे संगी रे। यावा ये तोर। साथ चेरिया है आगे। आगू ये तोर। मने मने में सोचे। सोचा ये तोर। काला कहा मोर संगी रे। संगी ये तोर। काला महर के बेटी। बेटी ये तोर।